बोला बोला। इतना लंबा परिवार बा, अच्छा साथे दू गदेला के जिम्मेदारी बा। उनके खातिर खाना के बनाए अगर हम आपके दिन रात भांगई पीसत रहत। भाई तो है करे पड़े ही, भले लंबा परिवार बा लेकिन इतना तो करे पड़बे करे सब। हाँ तो सुना हमार बात। बोला बोला। एको बहाना चली ना। दुई दुई गादेला बाटे कार्तिक गणेश काका करब हम, काका करब हम उनके बनाई